ये है भैया ड्राइवरी लाइन। एक बहिंच तो हेलमेट देख ताड़, हेलमेट दिहले बाड़ा कुल बहिंच तो बुझाता कि एलियन बना दिहले बाड़ा कुल। हेलमेट बा, हई जैकेट बा, एक बहिंच जैकेट ऐसा दिहले बाड़ा कुल की बुझाता अंग्रेजन के जमाना के जैकेट है। अगर बहिंच जूता देखा तुम्हें ये हई जूता देखो, एक बहिंच आधा गोड़ जूता दिहले बाड़ा कुल। बुझाता है बहिंच तो उन्हन के दादा बाबा के जूता रखल है उहे दे दिया बाड़ा कुल। ऐसा कंपनी बाड़ी भैया, स्टील कंपनी है जिंदल के, उड़ीसा में बा। वह बाड़ी कर बहिंच तो वीडियो बनावत पा दी कुल न, तो मोबाइलियो ले लिए कुल। अब 5000 के जुर्माना भरे पड़ी।